हेलो संगवारी हो, हमर ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे संगवारी हो। अउ हमन काली वीडियो भी बनाए नहीं सकेन संगवारी हो, काबर कि हॉस्पिटल में रहेन तेकर सेती। रात के आए हन 8 बजे, अउ आए तो त अच्छा नहीं लागिस, मतलब नशा टाइप के लागिस, ओकर सेती सुते रहे हन, मतलब अभी शाम के उठे हन आज। नींद लागत रहिस। हाँ, हाँ, ओकर सेती शाम के उठे हन। अभी बहुत पानी भी गिरिस हे संगवारी हो, अउ ये दे कच्चा भी अभी सुखाए नहीं, अभी गिरिस हे, अउ करा भी गिरिस हे। अब बहुत ज़्यादा गरजत रहिस हे कि नहीं बनाए के वीडियो, मतलब अभी मौसम अच्छा से होइस हे, तेकर सेती बनात हन। अउ अभी बादल खतम होए संगवारी हो, मतलब अभी अउ गिरे के संभावना हे, मतलब पानी गिर सकथे। चल ना, छत डहर देखा दे। अब चलो ऊपर में देखाहूँ संगवारी हो। ये दे संगवारी हो, मतलब अभी पानी गिरिस हे ना, बहुत ज़्यादा गिर, दिखत नहीं, अभी सूखे नहीं, अभी गिरे ना, तेकर सेती भरे भी हे। भरे, अउ भरे। जैसे वो साइड का गड्ढा हो गया, फिर ना ओकर सेती नहीं भरे ही ज़्यादा। हाँ। अउ वो साइड भी हेबे, लेकिन वो लकड़ी का तेकर सेती नहीं होगे बहुत सारा। अउ अभी घाम भी होगे संगवारी हो, देख सकते हो, पानी छोड़ दिस तो। अब मौसम कुछ इसने दिखत हे ना। हाँ, पानी गिरे के संभावना हे, लेकिन घाम भी हुए हे। हाँ। अब अच्छा भी लगिस हे आज पानी गिरिस तो, काबर कि बहुत ज़्यादा घाम रहिस हे। एकदम गर्मी भी रहिस हे। हाँ। ना? हाँ, बहुत ज़्यादा गर्म रहिस हे, अउ अच्छा भी लगत हे पानी गिरिस हे। मतलब, अउ संगवारी मन हा काली वीडियो ला नहीं डाले तो मतलब कुछ बोलत भी होही। हाँ। अउ ओकर से टाइम नहीं रहिस हे कि बना नहीं सके, मतलब काकरो तबीयत खराब रहे, आदमी ला अच्छा नहीं लागे ना कि हाँ, मतलब वो वीडियो बनाए बर थोड़े जाए, हमन हा मतलब ओकर साथ में गए, लेकिन नहीं बनाए वीडियो। इसने मया दुलार दुहू संगवारी हो, काबर कि हमर अभी फॉलोअर नहीं है, नया नया आईडी खुले हे तेकर सेती। अउ लाइक कमेंट शेयर करहू संगवारी हो, मतलब मैं कहात हूँ तो मोला तो बार बार मतलब सपोर्ट करहू कहिके। अउ करहू नहीं करहू हा तोहर मर्जी है, लेकिन मैं बोलत हूँ कोई ला जबरदस्ती करे नहीं सकन ना भाई, अपन मर्जी हिसाब से जोन ला अच्छा लगही वो करही, अउ जोन ला नहीं लगही ते नहीं करे। अउ पता है आज मैं अभी तो कैसे सोचत हे तेला जानत हे नहीं। अभी के जमाना अच्छा बोलबे तो खराब हो जाथे, खराब बोलबे तो ही अच्छा रहिथे। हाँ ना। आदमी मन के सोच मतलब गलत। अच्छा करे भी नहीं सके तो खराब काबर करथे ना? हाँ, आदमी के लिए अच्छा से ते सोचे नहीं सकत हस ना, तो वो आदमी बर खराब भी कभी मत सोच। हाँ। मतलब काबर कि वो अपन ऐसे करत हे ना भाई, अपन दम से। हाँ। ते काबर ओकर बुराई करबे बता? कतना मेहनत लगथे तो जोन करही उच्च जानही, दूसरा ला पता नहीं रहे ना भाई। हाँ। सामने वाला के जिसने मन लागथे उसने सोचथे, हमन ला तो हाँसथे, वीडियो बनाथे गई। हाँ, अउ आज बाजार भी संगवारी हो, बहुत ज़्यादा पानी गिरतिस अउ गरज भी गे, पता नहीं है बाजार के का हालत हे तो। नहीं जान लेकिन हमन बाजार। आज नहीं जाए हन। मतलब ये दे मौसम कुछ इसने दिखत हे संगवारी हो, ये दे हमर दहा अभी बारिश होइस हे, अउ गाँव इसने दिखत हे। छत में चघ के अभी बनात हन हमन हा, मतलब काली बनाए नहीं रहेन वीडियो, अउ सही से दारी कामेच नहीं कर सकत रहेन हमन ना। हाँ। हैं? हाँ। फेसबुक मन में शॉर्ट वीडियो डाले नहीं सकत रहे हैं। हाँ, कुछ शॉर्ट नहीं सकत रहे ना, लोग नहीं सकत रहे, मतलब हॉस्पिटल में रहे ना, मंगल के चल दे रहे नहीं। हाँ, 3 दिन रुके रहे, ओकर सेती बनाए नहीं सकत रहे हन। अउ आए हन काली रात में ना, तभी बनात हन, मतलब। हाँ।